गुरु के चरणों में प्रणाम करत तनी हमार प्रणाम स्वीकार हो। माता गौरा पार्वती के चरणों में प्रणाम करत तनी हमार प्रणाम स्वीकार हो। धरती माई के चरणों में प्रणाम करत तनी हमार प्रणाम स्वीकार हो। सब देवी देवतन के चरणों में प्रणाम करत तनी हमार प्रणाम स्वीकार हो। हरिंदर भैया लीलम दीदी के चरणों में प्रणाम करत तनी हमार प्रणाम स्वीकार हो। भाई एवं गुरु बहन के चरणों में प्रणाम करत तनी हमार प्रणाम स्वीकार हो। देखिए हमरे कथा के गुरु भाई एवं गुरु बहन शुरू से लास्ट तक सुनवा, सुन के कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखा और बताएं हमार कथा आप सबके कैसन लगल बाटे। और हमारे चैनल के आप सब सब्सक्राइब करब। चैनल के नाम है शिव गुरु कृपा। तो आप सब गुरु भाई एवं गुरु बहन हमारे चैनल के आप सब सब्सक्राइब करब। देखी एगो जात के डोमिन वाली बेचारी जब डोमिन वाली तो देखी नाथ कहल जाला कि जाति ना देखल जाला, जेकरे मन में खुशी रहते ही भगवान के पूजा करेला। बेचारी के मन में बहुत खुशी बा भगवान के पूजा कैले में, महादेव जी के उनके पूजा कैले के बहुत मन करता। तो एक दिन कहली अपने पति देव से कि हम जा तनी तनी जल चढ़ा आई। गईली गाँव के जौन भोलेनाथ होने शंकर जी महादेव जी बाने गईली, जब जल चढ़ावे गईली तो गांव के लोग कहता को के मंदिर में न घुसे दिया कि वाइल बाटी जल चढ़ावे उनके मंदिर में न घुसे दिया। बेचारी के बहुत दुख आयल, उनके मंदिर में ना लोग घुसे दियल। बेचारी के बहुत दुख आए भइल। अली कहली अपने पति देव से कि गईनी है जल ढारे, हमके जल लोग ना चढ़ा दे लोग। आ जब जल लोग ना चढ़ा दे हमके बहुत कष्ट भइल। अब ना हम कहीं जाए कहने उनकर पति देव कहत न रहे द गाँव के मंदिर में न जाइए, कहीं दूर चर्चा उर्चा हो तो अपन चल जाइए चर्चा उर्चा में, चर्चा सुनिए। कहली ठीक बा भाई। गैली देखी एक दिन चर्चा होत रहल, गैली चर्चा में चर्चा सुने। ओहू जा लोग ना बैठे दे लोग। कह लोग कि जात के डोमिन है, कह लोग तू तो जात के डोमिन है, तू कैसे चर्चा में बैठबू। लोग ना बैठे दे लोग। बेचारी के बहुत दुख भइल। अली घरे कहली अपने पति देव से कि अब हम कहीं ना जाब। चर्चा में गईनी ओहू जो लोग ना बैठे दे लोग। कह लोग कि तू तो डोमिन है तो ओहू जो लोग ना बैठे दे लोग, हम कहीं ना जाए। अब देखी बैठ के वो डोमिन जो रहली बैठ के वही जादूगारी पे रोए लगली। महादेव जी देखी सब देखा तनी। अब महादेव जी उनके अगने में आईनी, दुआरी पे आईनी, दुआरी से अगने में गईनी या कह तनी कि हमारे चरण के तू धो ल पखार ल। कहली कैसे के हम आपके चरण के धोई या कैसे पखारी, हम ते जात के डोमिन है। कहने महादेव जी नहीं कि तू हमारे चरण के धो ल पखार ल। कहली ना ये महादेव जी हम ते जात के डोमिन, हम छोट जात हैं, कैसे आपके छू सके नहीं। चर्चा में गई नहीं ओहू जू से लोग हमके भगा दे लोग। मंदिर में गई नहीं ओहू जू से लोग भगा दे लोग। कह लो तने महादेव जी कह तनी हम सब देखनी है शिष्या कि हमारे चरण के आ तू धो ल, हमारे चरण के पखार ल, हम सब देखनी है। तो देखी वही जा कैसे का महादेव जी कैसे का कहतनी। महादेव आइलन गानवा हो, शिष्या धोइल चरनिया। महादेव आइलन गानवा ओ, शिष्या धोइल चरनिया। धोइल चरनिया शिष्या धोइल चरनिया। महादेव आइलन गानवा हो, शिष्या धोइल चरनिया। अरे धोइल चरनिया शिष्या धोइल चरनिया। कैसे के धोई महादेव रौरो चरनिया, कैसे के धोई महादेव रौरो चरनिया। अरे रौरो चरनिया, अरे रौरो चरनिया। हम ते हई जाति के डोमिनिया हो, कैसे धोई जो चरनिया। हम ते हई जात के डोमिनिया हो, कैसे धोई जो चरनिया। हम ते हई जात के डोमिनिया हो, कैसे धोई जो चरनिया। कैसे के धोई महादेव कैसे के धोई, कैसे के धोई महादेव कैसे के धोई। हम नाही जाने शिष्या जातिया जो पतिया, हम ना
नाही जाने शिष्या जातिया जो पतिया रे जातिया जो पतिया अरे जातिया जो पतिया हम ते हाई जलावा प्रेमिया हो शिष्या धोइला चरनिया हम ते हाई जलवा के प्रेमिया हो शिष्या धोइला चरनिया हम ते हाई जलवा के प्रेमिया हो शिष्या धोइला चरनिया शिव गुरु आइलन गानवा हो शिष्या धोइला चरनिया शिव गुरु आइलन गानवा हो शिष्या धोइला चरनिया धोइला चरनिया शिष्या धोइला चरनिया। कहतने महादेव जी कैसे का डोमिन से कि जब चरण धो तलू तो तनी हमके भोगो लगाए लो कहली कैसे के कि चरनिया तो धो देनी आ जब हम जात के डोमिन है तो कैसे हमके छुआ तनी आ कैसे हमारे हथवा के छुअला पखाई मान ली तो ऊपर के कि जल ढार देनी तो धोआ गईल लेकिन हमारे हथवा के छुअलका पर कैसे खाई तो कहे नी कि नाय शिष्या तनी हमके भोगो लगाए दो हम डोमिन चमाइन धोबिन हम कौनो जाति ना जाने नी या तनी हमके भोगो लगाए दो तो फिर देखी कैसे का भइल बा शिव गुरु आइलन गानवा हो शिष्या भोगवा लगाइल महादेव आइलन गानवा हो शिष्या भोगवा लगाइल अरे भोगवा लगाइल शिष्या भोगवा लगाइल शिव गुरु आइलन गानवा हो शिष्या भोगवा लगाइल कैसे लगाई महादेव हम हूँ जो भोगवा कैसे लगाई महादेव हम हूँ जो भोगवा अरे हम हूँ जो भोगवा अरे हम हूँ जो भोगवा हम ते हाई जात के डोमिनिया हो कैसे हम हूँ लगाई हम ते हाई जात के डोमिनिया हो कैसे भोगवा लगाई हम ते हाई जात के डोमिनिया हो कैसे भोगवा लगाई हम नहीं जानन शिष्या जातिया जो पतिया हम नहीं जानन शिष्या जातिया जो पतिया अरे ज्योतिया जो पतिया अरे ज्योतिया जो पतिया हम ते हाई भंगिया प्रेमिया हो शिष्या हम के खियाई द हम ते हाई भंगिया के प्रेमिया हो शिष्या हम के खियाई द हम के पियाई द शिष्या के पियाई द हम ते हाई भंगिया के प्रेमिया हो पीस के पियाई द पीस के पियाई द शिष्या पीस के पियाई द हाई भंगिया के प्रेमिया हो शिष्या पीस के पियाई द शिव गुरु आइलन गानवा हो शिष्या धोइला चरनिया शिव गुरु आइलन गानवा हो शिष्या धोइला चरनी अरे धोइला चरनिया शिष्या धोइला चरनिया। फिर देखी कैसे का कहतनी महादेव जी कि तनी सब कुछ कैलू कहली तो चरण भी धोलू आ भांग भी पीस के पियलू अब तनी हमके आरती भी दिखा दो आरती दिखा दो अपने घर से विदा कर दो कहली कि कैसे अब आरती दिखाई सब कुछ हमरे कैसे हमरे हथवा के अब स्वीकार करत तनी हमते जात के डोमिन है जब सब केहू कहत डोमिन तो आप कैसे हमरे हथवा के अब छुअलका खाई तई खैनी है या कैसे जलवा आपके चढ़ौनी है आ तनी आरतियों मांग तनी कैसे आरती दिखाई आपके कैसे विदा करी हमरे हाथे के सामान लेके आप कैसे जाई
कहने के शिष्या हमके सब हम जाति पाति ना देखेनी आ एक बेर ना दू बेर कहनी हम जाति पाति ना देखेनी तनी हमके आरती भी दिखाई द। तो देखी का फेन भइल बा। सेवा गुरु आइलन गानवा हो तनी आरती देखाइला। सेवा गुरु आइलन गानवा हो तनी आरती देखाइला। अरे आरती देखाइला शिष्या आरती देखाइला। सेवा गुरु आइलन गानवा हो शिष्या आरती देखाइला। सेवा गुरु आइलन गानवा हो शिष्या आरती देखाइला। आरती देखाइला शिष्या आरती देखाइला। कैसे देखाई महादेव हमहु जो आरती। कैसे देखाई महादेव हमहु जो आरती। हमहु जो आरती अरे हमहु जो आरती। हम ते हाई जात के डोमिनिया हो कैसे हमहु देखाई। हम ते हाई जात के डोमिनिया हो कैसे आरती देखाई। ते हाई जात के डोमिनिया हो कैसे आरती देखाई। हम नाही जाननी शिष्या जतिया जो पतिया। हम नाही जाननी शिष्या जतिया जो पतिया। अरे जतिया जो पति अरे जतिया जो पतिया। हम ते हाई आरती प्रेमिया हो तनी आरती देखाइला। हम ते हाई आरती प्रेमिया हो तनी आरती देखाइला। अरे आरती देखाइला शिष्या आरती देखाइला। हम ते हाई आरती प्रेमिया हो तनी आरती देखाइला। सेवा गुरु आइलन गानवा हो शिष्या आरती देखाइला। सेवा गुरु आइलन गानवा हो शिष्या धोइला चरनिया। सेवा गुरु आइलन गानवा हो शिष्या भोगवा लगाइला। सेवा गुरु आइलन गानवा हो तनी आरती देखाइला। महादेव आइलन गानवा हो तनी आरती देखाइला। महादेव आइलन गानवा हो तनी भोगवा लगाइला। देखी अब शिष्या सब कुछ कैली आरती देखा देली। आ जब आरती देखौली महादेव जी खुशी से अपन वापिस चल गईनी माता गौरा पार्वती के लगे चल गईनी। आ कहानी माता गौरा पार्वती से कि सब कुछ हमके डोमिन के जाति होके हमके सब कुछ कह देले बाटी। अब उनके अपने प्रेम से कैले वाली मन में उ हमके बसौले वाली। तो उनकर आरती आ उनकर जल आ उनकर भोग खा के बहुत प्रसन्न बने। प्रसन्न देखी अब इतना डोमिन के इतना धन इतना दौलत दे देहनी सब कुछ दे देनी। अब सब गाँव के लोग सोचे लगल आखिर में डोमिन के जाति होके एगो सूपा और एगो कहल जाला ये कुल बिनेली और लोग बेचेला लोग इतना कुछ करेला लोग आ कितना पैसा लोग कमाए लोग कि एक बेरे लोग महल इतना 2 तल्ला 3 तल्ला महल लोग खड़ा कर ले बा लोग। अब सब केहू देखी सोचे लगल एकदम कहल जाला अब तनको डोमिन के लोगन के तनिको रही नाई गइल बा। डोमिन खान लोग तनको बटले नाई बा लोग। डोम खान तनको बटले लोग नाई बा। उनके दुआरी पे एगो बासे के कोई ना पाई। इतना लोग अब सफाई से लोग रहता लोग। आ महादेव जी के आ देखी घर में अपने लोग पूजा पाठ लोग करता लोग। दुआरी पे महादेव जी के मंदिर लोग बनवा देले बा लोग। इतना लोगन के धन दौलत हो गइल बा। अब गाँव के लोग देखी गुरु बहना गुरु भाई लोग सोचे लगल लोग कि कैसे हो गइल। अब गए लोग पूछे लोग कि कैसे का कैलू हो कि कहाँ से इतना तू धन
ले लू, कहली कि सब महादेव जी के लीला बाटे कि गईनी मंदिर में पूजा करे गईनी तो आप सब गेट बंद करवा देनी, हमके पूजा ना करे देहनी। आ गईनी चर्चा में तो आप सब कहनी कि चर्चा में आयल बटी ते जात के डोमिन है तो का करे, चर्चा में आयल बोली इनके बैठे लोग न दिया। वजह से हम चल आईनी अपने पति देव से कहनी कि अब हम कहीं ना जा, सबके कहता डोमिन हो तो का करबू तू पूजा क के कि हमके महादेव जी के कहीं लोग पूजा ना करे दे, लोग ने चर्चा में जा सुने दे लोग। महादेव जी खुद के हमरे अग्नि में आयल रहनी, अब महादेव जी खुद के देखी हमके जल हमसे चढ़वनी, हमसे भांग खैनी, हमसे आरती न कहतनी आरती दे दो, आरती देखौनी, आ महादेव जी उहे चल गईनी, हमके ये इतना सब कुछ दे के गइल बानी। तो देखी वही जा लोगन के संस्कार, वही जा मिलल बा ज्ञान कि कभी जाति और पात ना देखल जाला, सब देखल जाला सफाई। जेकरे घर में सफाई बा आ जेकरे घर में सब कुछ बाटे ते समझ ली जाति ना देखल जाला कि जाति और पाति देखल जाला। भगवान ना ऊपर से महादेव जी ना बनौले बानी जाति और पाति, सभी धरती पे बनल बा कि है ये जाति है पाति है, तो कभी भी जाति के ना कहल जाला कि है जाति है। केहू के मुँहे पर ना कुछ कहल जाला, मन में लोगन के कष्ट होला कि हमके आज भगवान ना ही जाति बनौले रहते थे, हमके ना केहू कहल। देखी सबसे बड़ा सफाई है, मन में भगवान के बसौनी तो भगवान सब केहू के मन में, सब केहू के दिल में बसल बानी। तो महादेव जी के जे मन से मानी ते के सब कुछ करेनी, आ जे मन से ना मानी अभी ना बटे हमरे इतना धन रहते हुए हम एगो महादेव जी के बस कहीं आ मन में बसौले ना बनी धन बा तो उसे ना महादेव जी खुश हो जाएंगे। सब महादेवे जी देवे वाला है, दूसर के ना देवे वाला, सब महादेव जी देनी, उहे देवे वाला है, उहे लेवे वाला है, देवी देवता ही लोग देला लो। तो कभी आप सब गुरु भाई ना ही ना कहम चाहे गुरु भाई, तो देखी सब केहू के ऐसे ज्ञान मिले, हम ज्ञान आप सबके देले बानी। हर हर महादेव।